अब हाजरी बोला जा आज मोला बोल बचाओ ताई सर। ई का कहत बड़े बदमाश ये तोरा के सिखैले बानी बोले के यस सर बोल यस सर। मोहना यस सर। रामू यस सर। खखनो कौन बोलता रहा? गुरुजी रहुआ तोरा कबो लूर ना होई और तोरा ज्यादा खेले खातिर डांटे के कान खोद के झरंगा के ठीक हो जाई। झरंगा के डांटे से कान खोद लिए बाको आइस बाइस गुरुजी। आइस बाइस यहाँ मुदाल चोर खोले खातिर तोर माई बोले ले भाई रे और फेकनो और फेकनो रास्ता में भाई गुरुजी। अरे कौन रास्ता में बढ़ रहे अभी तक पहुँचले ना। लाली बुआ के पकड़िए ना 6 टाइम के हो गए तू देख देखे का रुक गई। अरे बकरी तो सुन ले भाई 4 टांग के होली सर रे तू 6 टांग के कैसे देख ले 2 टाइम ना उठैले रहन त एगो आदमी बुझत ना त कहत हम कि एगो बकरिया के एगो तारा टूट गइल बा तूए मारत रही। बात रहो ठीक बा बैठ जा सा लखे दो ना लखे दले बानी गुरुजी। क्यों ना करे सुरेंद्र फूफा के 3 टांग बक पावत के वो काय करे बड़ी देर में चरत रहे। बैठ सा अरे बाकनो मैं खेल बुझाता सब बात जैसा गोड़ मोड़ के कौन सा कहो आइल बने गुरुजी। बेहोता आज तक तोरा